ई भजन उस समय के बाद जौना बेरा हनुमान जी महाराज सीता मैया के खोज में लंका में गइल बानी। लंका में अशोक वाटिका में सीता मैया से भेंट भइल बा। अंत में चले के बेरा सीता मैया हनुमान जी से का कहतनी, ले जा संदेशा हनुमंत, ले जा संदेशा हनुमंत, राम जी के भीरिया हमके भुलाए के का खैले बानी किरिया। ले जा संदेशा हनुमत, ले जा संदेशा हनुमत, राम जी के भीरिया हमके भुलाए के का खैले बानी किरिया। ले जा संदेशा हनुमान। हमारा प्राणनाथ से आज ले हमान पानी चुवनी न हाथ से। पहिले इशारा करिह हमारा प्राणनाथ से आज ले हमान पानी चुवनी न हाथ से। नैना बहावत निरवा, नैना बहावत निरवा, डहकतारी तिरिया हमके भुलाए के का खैले बानी किरिया। ले जा संदेशा हनुमत, राम जी के भीरिया हमके भुलाए के का खैले बानी किरिया। ले जा संदेशा हनुमान। परा दीह जयंत वाला बातिया भागल चोच मार के लगौले रहल घतिया। तब मन परा दीह जयंत वाला बातिया भागल चोच मार के लगौले रहल घतिया। तौना घरी रहे रउआ, तौना घरी रहे रउआ, केतना फिकिरिया हमके भुलाए के का खैले बानी किरिया। तौना घरी रहे रउआ, केतना फिकिरिया हमके भुलाए के का
खैले बानी खीरिया ले जा संदेशा हनुमत राम जी के भीरिया हमके भुलाए के का हमके भुलाए के का हमके भुलाए के का खैले बानी खीरिया ले जा संदेशा हनुमत।